this also talks about love. Unconditional love came from your side. I was blindfolded by fake fame and pride. Failed to notice your emotions and affections. So long you waited, you beautiful creation. Suddenly I looked around and then realized. You rolled away like tears from my eyes. Faded far beyond the deep blue sky, cannot be seen and heard from mountains up high. How can I embrace and open my heart? Ask for forgiveness and promise never to part. Who made me feel reborn and fulfill my dream and express my depth of love through all means. Unconditional love came from your side. I was blindfolded by fake fame and pride. Thank you. Today is a poem festival for love. Okay, so the title is My Love, and then the essence of the poem is that you are everything. So the rest will be Nepali. माया होइन प्रिया तिम्रो गाली भए पुग्छ. माया होइन प्रिया तिम्रो गाली भए पुग्छ. गाली भित्र तिम्रो धेरै माया लुक्या हुन्छ. माया होइन प्रिया तिम्रो गाली भए पुग्छ. गाली भित्र तिम्रो धेरै माया लुक्या हुन्छ. उज्यालो त्यो मुहार तिम्रो हेरिरहँ जस्तो. उज्यालो त्यो मुहार तिम्रो हेरिरहँ जस्तो. 18 घण्टे लोड सेडिङलाई जिस्काइरहे जस्तो. उज्यालो त्यो मुहार तिम्रो हेरिरहँ जस्तो. 18 घण्टे लोड सेडिङलाई जिस्काइरहे जस्तो. नसालु ती आँखा तिम्रा हेर्दै मात्र लाग्ने. नसालु ती आँखा तिम्रा हेर्दै मात्र लाग्ने. एकै नजरले लट्ठ पार्ने मदिरा पर सार्ने. एकै नजरले लट्ठ पार्ने मदिरा पर सार्ने. मलम होइन मलाई तिम्रो स्पर्श भए पुग्छ. मलम होइन मलाई तिम्रो स्पर्श भए पुग्छ. तिमी बिनाको मलमले घाउ अझै दुख्छ. मलम होइन मलाई तिम्रो स्पर्श भए पुग्छ. तिमी बिनाको मलमले घाउ अझै दुख्छ. गर्मीमा शीतलता त जाडोमा न्यानो दिने. गर्मीमा शीतलता त जाडोमा न्यानो दिने. दुखमा पनि साथ दिने एउटै रहेछौ चिने. दुखमा पनि साथ दिने एउटै रहेछौ चिने. माया होइन प्रिया तिम्रो गाली भए पुग्छ. गाली भित्र तिम्रो धेरै माया लुक्या हुन्छ. धन्यवाद.